बइला के घांघर घूमे घाम घाम हो। त राधा कृष्णा कुछ मन बन के आहन, कुछ सात परेतिन दाई, भव्य काली, शंकर पार्वती, ऐसे रिमिक्स लेके आहन। छत्तीसगढ़ के परंपरा संस्कृति ला आगे बढ़ावत हे। आजकल के लइका मन ला अब्बड़ जरूरी हे। पहला तिहार यानी कि एती पूरा तिहारे तिहार हे। 8 महीने बाद जेल से छूटे हो, का कहू? उहू घर हे, यहू घर हे नोनी। ओमा काय नवा बात हे? उहों छत्तीसगढ़िया मन धंधाय, उहों प्रेम पाए हन। ए दे, अइसने में बइला भी चले लग गे। अउ मैं तो पहली बार बैठे हूँ अपन जीवन में, बड़ा मजा आवत हे। हमर जतका तिहार बार हे, सब प्रकृति से जुड़े हुए, किसानी से जुड़े हुए। अउ हमन किसान हन, किसान के लइका हन। छत्तीसगढ़ ला कहिथे दीदी धान के कटोरा, छत्तीसगढ़ के भुइयां मा हो। लेकिन मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन अउ सम्माननीय प्रदेश अध्यक्ष डॉक्टर अजय यादव जी ला मैं बहुत आभार व्यक्त करत हौं कि युवा मन के अंदर में जोश डाले के काम। छत्तीसगढ़ के अब्बड़ चाव से लोग मन ह एला खाथे, ठेठरी खुरमी। आज भैया ला 8 महीना जेल में रहिन, आज भैया के रिहाई होके बाद हरेली तिहार जो मनावत हन, ओ भैया ला देखे बर। ए भाई, जेल भेजी हे, सरकार ला देखबो, अउ जेल ला थोड़कन अउ बड़े कर ला, पूरा छत्तीसगढ़िया मन अब जेल जाए बर तैयार बैठे हे। 16 अगस्त के आज दिन हे अउ भिलाई वासी मन बर अब्बड़ खुशी के दिन हे। नमस्कार, आप मन देखत हो सीजी भास्कर, मैं हूँ आस्था तिवारी। मैं कहत हों खुशी के दिन हे क्योंकि आप मन देख सकत हो नजारा ला, यहाँ सब झन देखे बर आए हे जबर हरेली रैली जो निकाले गए हे आज, जो पावर हाउस अंबेडकर चौक से रिसाली तक जावत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना द्वारा ये रैली ला निकाले गए हे। एमा पारंपरिक तिहार ला समझाए गए हे, नृत्य होवत हे, अलग-अलग प्रकार के कार्यक्रम होवत हे अउ लोग मन तक ये पहुंचाना संदेश हे कि हमर जो छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार हे, ओला समझे, छत्तीसगढ़ की संस्कृति ला लोग मन ह आगे बढ़ाए अउ अन्य-अन्य प्रकार के कार्यक्रम तुमन इस वीडियो में देखू। साथ ही छत्तीसगढ़िया जोहार पार्टी के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल भी आए हे, ओकर से भी बात करबो अउ जतका भी कार्यक्रम हे पूरा ए वीडियो के जरिया तुमन ला दिखाबो। आप मन अब्बड़ सुंदर तैयार होए हो, का नृत्य करे वाले हो तुमन? हमन हा वैसे नौ दुर्गा टीम मैं चलात हूँ, सुमन डांस ग्रुप, सुमन टिकरिहा करके, ठीक है, भिलाई से। अभी ए बार कुछ नया लेके आथन, हमन रिमिक्स लेके आथन, जैसे डांस में रिमिक्स होथे। त राधा कृष्णा कुछ मन बन के आहन, कुछ सात परेतिन दाई, भव्य काली, शंकर पार्वती, ऐसे रिमिक्स लेके आहन। लेकिन हमर मेन काम नौ दुर्गा, नौ काली, ये झांकी निकालना हमर काम हरे। आज हरेली रैली निकले हे, तो कतका महत्व मानथो तुमन हा छत्तीसगढ़ के पारंपरिक तिहार के? बहुत ज्यादा महत्व हे ये चीज के। लोग बाग मन ला सकले काम करथे हमर क्रांति सेना भैया हा, भैया मन हा जितना भी जुड़े हुए हे, अउ हमन एक आर्टिस्ट हरन, ये चीज ला अउ बढ़ाथन। हमर से सब पूरा पब्लिक आकर्षित होथे, अउ क्रांति सेना वाले भैया मन के बात ला सुन के हमर छत्तीसगढ़ अउ आगे बढ़ही। अब वैसे ओखर मन के बारे में नहीं बोलना चाहूँ मैं, हाँ, विपक्षी मन के बारे में। बाकी क्रांति सेना वाले भैया मन बहुत ज्यादा आगे बढ़ाए के कोशिश करत हे हमर छत्तीसगढ़ ला। जय जोहार। जय जोहार। आप मन कौन से नृत्य ला प्रस्तुत करत हो? राउत नाचा। राउत नाचा, का महत्व होथे एकर छत्तीसगढ़ में हमर? राउत नाचा ऐसे परंपरा हे जो बहुत मन ला मोह लेथे। मन ला मोह लेथे। हाँ। कहाँ से आए हो आप मन? हमन बलौदा बाजार, जिला डोंगरिया, ग्राम डोंगरिया। थोड़ा सा दिखाओ ना नाच के। अभी। हाँ, बोलो ना आगे। ये जो नृत्य हे, मन ला लुभा लेथे। आप मन देखत हो किस प्रकार से नाचत हे अउ छत्तीसगढ़ के परंपरा संस्कृति ला आगे बढ़ावत हे। आजकल के लइका मन ला अब्बड़ जरूरी हे कि वो ए सारे नृत्य मन ला समझे, छत्तीसगढ़ के परंपरा ला जाने अउ ए रैली ला देख के एकदम मन खुश हो जावत हे। हरेली के का महत्व समझथो? हरेली हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े त्योहार हे। ओकर लिए हमन इतना तो कर ही सकथन छत्तीसगढ़ी लुक में आके। छत्तीसगढ़ी वेशभूषा में अब्बड़ सुंदर लगत हो। बताहू, ए का पहिने हो? ए रुपया माला, ए सूता हरे। हाँ, अब्बड़ सुंदर लगत हे। साथ ही में आजकल के लोग मन हा छत्तीसगढ़ी पारंपरिक त्योहार मन के बारे में नहीं जाने, तुमन जानथो? हाँ, हमन छत्तीसगढ़ी हरन, हमन कौन कौन से त्योहार ला जानथो? बहुत सारा त्योहार हे हमर छत्तीसगढ़ी। बताओ। होली, दिवाली, राउत नाचा, दिवाली। हरेली छत्तीसगढ़िया मन के लिए बहुत ही महत्वपूर्ण हे, काबर कि ये पहला तिहार हे। अब पहली बछर, पहला तिहार, ये बहुत महत्व रखथे, काबर कि खुशी जो होथे, पहला तिहार यानी कि एती पूरा तिहारे तिहार हे। हाँ, बिल्कुल। त का कहना चाहू, बइला के मजा अतका दिन बाद लेवत हो? बइला के मजा, पहली छोटे रहेन तब बहुत चढ़त रहेन, हाँ। लेकिन अब ना कम से कम 20 साल बाद आज बैठे हन। 20 साल हो गए। अब ना उतरे के मन नहीं लागत। नवा संस्कृति ला, हाँ। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन और जोहार छत्तीसगढ़ पार्टी जो है, हमर छत्तीसगढ़ में ये संस्कृति ला अउ उभार के लावत हे। आजकल के लइका मन ये सब ला नहीं जाने, कतना प्रकार के नृत्य होथे तेला नहीं जाने, ना देखे। त तुमन बताओ, कतका प्रकार के नृत्य होथे हमर छत्तीसगढ़ में? हमर छत्तीसगढ़ में सुआ हे, पंथी हे, ददरिया हे और कर्मा हे। का फर्क होथे सारे नृत्य में? बहुत फर्क होथे ना, अलग-अलग नृत्य हे। हमर छत्तीसगढ़ के तिहार, पहली तिहार जो इतना धूमधाम से छत्तीसगढ़ में पूरा छत्तीसगढ़ के मनखे मन सकला हे और पूरा सब में खुशी के लहर हे, एक दूसरे नहीं जाने फिर भी एक दूसरे के मदद करत हे। और ये गाड़ी बैला में बैठन बहुत मजा आवत हे, गाड़ी बैला के संग संग ट्रैक्टर भी चलत हे। पूरा छत्तीसगढ़ के तिहार, मतलब पहली तिहार के संस्कृति ला उजागर करत हे। पूरा उजागर करत हे और बहुत मजा आवत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय कोई छत्तीसगढ़ी गीत सुना दो अगर आथे तो। छत्तीसगढ़ी गाना। छत्तीसगढ़ी गीत? हाँ। बिल्कुल। बैला के घांघर घूमे घाम घाम हो, बैला के घांघर बाजे घाम घाम। जागे हमर जागे रे, जागे रे हो। छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे दीदी धान के कटोरा। छत्तीसगढ़ के भुइयां मा हो, छत्तीसगढ़ के भुइयां मा भाग हमर जागे रे, जागे रे हो। छत्तीसगढ़ ला कहिथे भैया धान के कटोरा, छत्तीसगढ़ ला कहिथे दीदी धान के कटोरा। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। मजेदार माहौल हे अब्बड़। जय। ए दे, अइसने में बइला भी चले लग गे। अउ मैं तो पहली बार बैठे हूँ अपन जीवन में, बड़ा मजा आवत हे। धीरे धीरे बइला चला गे। छत्तीसगढ़िया अगुवा। ढिला गे, ढिला गे, बघवा ढिला गे। ढिला गे, ढिला गे, बघवा ढिला गे। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। ए देख, खाए पिए के सामान भी मिलत हे। ए तुमन जानत हो, छत्तीसगढ़ के अब्बड़ चाव से लोग मन ह एला खाथे, ठेठरी, खुरमी। ठेठरी अउ खुरमी के मजा हमर छत्तीसगढ़ के तिहार के रोटी हरय। कौन कौन से तिहार में आप मन बनात हो एला? एला जंडरी, दिवारी, होली। बोलिए, बोलिए। बताइए। हमन हा ठेठरी खुरमी ला देवारी में, हमर पहली तिहार हरेली में, होली में, तीजा पोरा में बनाथन। पूरा सब तिहार में ये ठेठरी अउ खुरमी हा बनना एकदम जरूरी। ले, हमन टेस्ट भी कर लेथन एक ठन। कैसे लागथे? एक ठन खा के देतो। टोटल 9 बछर हो गे ये जबर हरेली ला मनावत। और 9 बछर से देखत हन भीड़ के तादाद जो है इतना बढ़त जाथे, लाखों की संख्या मा तादाद हे। और ए साल तो अउ जबर, मतलब जबर हरेली के रैली हजारों मन आए हे। देखे थे, लाखों में है, लाखों में, हजार के नहीं है, लाखों में है। काबर कि हमर अमित बघेल भैया 7 महीना 17 दिन जेल मा बिताए बाद आज हमर छत्तीसगढ़ के संस्कृति ला बचाए खातिर हमर संगे संग चलत आवत हे, हमर संगे संग रेंगत आवत हे। अउ ओकर संग देवैया हम सर्व छत्तीसगढ़िया समाज एकता के सूत्र में बंध के आज ये छत्तीसगढ़ के तिहार ला, ये पहला तिहार ला मनावत हन जबर उत्साह के साथ। बोला छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ जोहार पार्टी के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल पहुंचे हुए हैं, बताएंगे कि छत्तीसगढ़ वालों के लिए हरेली कितना महत्वपूर्ण है। छत्तीसगढ़ के जतका मूल निवासी छत्तीसगढ़िया मन हे, सब प्रकृति प्रेमी हे। हमर जतका तिहार बार हे, सब प्रकृति से जुड़े हुए, किसानी से जुड़े हुए। अउ हमन किसान हन, किसान के लइका हन। अउ देखो, जतका हमर परिवार अउ समाज आए हे, सब प्रकृति के प्रेमी हे, सब संस्कृति के प्रेमी हे। अउ तेकर सेती उत्साह उल्लास के साथ तिहार। आजकल के युवा मन नइ समझ पात हे, नइ जान पात हे परंपरा अउ संस्कृति ला, ओमन ला का संदेश देहू? ओकर मन तक हमर परंपरा अउ संस्कृति ला जेन मन बइठे हे, तेन मन ह रोके अउ छेके के काम करत हे, गलत परंपरा अउ गलत संस्कृति ला हमर ऊपर थोपे के काम करत हे। लेकिन मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन अउ सम्माननीय प्रदेश अध्यक्ष डॉक्टर अजय यादव जी ला मैं बहुत आभार व्यक्त करत हौं कि युवा मन के अंदर में जोश डाले के काम अउ इहाँ सांस्कृतिक प्रेम, प्रकृति के प्रेम अउ पुरखा देवता मन के रद्दा में रेंगे के सीख यदि कोनो देवत हे, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना। 8 महीने बाद जेल से छूटे हो, का कहू? उहू घर हे, यहू घर हे नोनी। ओमा काय नवा बात हे? उहों छत्तीसगढ़िया मन धंधाय, उहों प्रेम पाए हन, अउ इहों प्रेम पावत हन, हमर बर का हे? कोई परेशानी नहीं होई। क्रांति के रस्ता में रेंगइया मन बर जेल ह दूसरा घर हे नोनी। अउ हमन ला के पइत जेल भेजी हे, सरकार ला देखबो, अउ जेल ला थोड़कन अउ बड़े कर ले, पूरा छत्तीसगढ़िया मन अब जेल जाए बर तैयार बइठे हे। जे प्रकार तुमन सुने हो, कैसे अतका मुश्किल होइस हे, अतका भीड़ हे, देख सकत हो, अतका लाखों में लोग आए हे आज हरेली रैली में शामिल होए बर। भिलाई के सबसे भव्य जबर हरेली रैली निकलथे, का उद्देश्य देना चाहू युवा मन ला? छत्तीसगढ़िया मन बर अपन तिहार, अपन संस्कृति, अपन पुरखा मन के द्वारा जेन भी हमन ला ओमन सौंप के गे हे, ते संस्कृति ला आगामी समय में कैसे बचाया जाए, तेकर एक उदाहरण हे जबर हरेली रैली। एकर साथ में छत्तीसगढ़ अउ भिलाई पूरा छत्तीसगढ़ियामय आज होए हे और ये लगातार हर साल अइसने होथे। आप जेमन यहाँ आए हो, तेमन के स्वागत हे, और जेमन ए दरी ये साल यहाँ नहीं पहुँच पाए हो, तेमन अगले बछर जरूर। आज के कार्यक्रम में का का खास रहिस हे? पंथी, सुआ, कर्मा, ददरिया, राउत नाचा, अउ बहुत सारा हे। हाँ, ए सब नृत्य में का फर्क रहिथे, जेला लोग मन समझ सकी? हर राज्य के एक चिन्हारी होथे, जैसे कि अलग-अलग राज्य के अलग-अलग नृत्य होथे, अलग-अलग संस्कृति होथे, तो हमरो राज्य के कोई चिन्हारी हे, जेला छत्तीसगढ़िया क्रांति धर के चलत हे अउ बगरावत हे। आगे बढ़ावत हे। का का खास होए रहिस हे आज के कार्यक्रम में, आज के रैली में? आज के रैली में बहुत बहुत ही अच्छा लग रहा है आज का। आज के कार्यक्रम में बहुत कुछ हुआ है। यहाँ पे पूरा जबर हरेली के रूप में गेड़ी है, अखाड़ा है, बहुत से नृत्य भी है। आप मन का दिखाए हो? हमन पूरा अखाड़ा दिखाथन। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार। ई छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला घेंच ला काट दे रहिस हे अउ बयान दे रहिस हे तेमा ये काला कानून जो बाहरी परदेसिया मन जो आज भैया ला 8 महीना जेल में रहिस, आज भैया के रिहाई होके बाद हरेली तिहार जो मनावत हन, ओहू भैया ला देखे बर लोगन मन उमड़ गए हे। अउ मोला लगथे पिछले साल से ज्यादा लाखों आदमी एकर से ज्यादा भीड़ में हवे। ए साड़ी ला, आदिवासी साड़ी। आदिवासी परंपरा ला तुमन आगे बढ़ावत हो। अब्बड़ सुंदर लगत हो। अउ बताओ, हाँ, हरेली तिहार के कतका महत्व हे हमर छत्तीसगढ़ में? बहुत हवे महत्व हमर छत्तीसगढ़ के। हरेली तिहार हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरे, जेला मनाए जाथे। अउ जतना भी छत्तीसगढ़ में पारंपरिक रथे, जैसे खेती किसानी करथे तो ओमे नांगर, बछला, जो भी हवे खेती किसानी में काम आथे, जतना भी यूज होथे खेत में, हाँ, ओला धो के मतलब पूजा करे जाथे ओकर। अउ ओमे चीला रोटी अउ अन्य प्रकार के मतलब व्यंजन बनाए जाथे। का हे उम्र आप मन के? मोर 18 साल। 18 साल में अतना जानकारी हे, लोग मन ला लगथे, युवा मन ला कुछ पता नहीं हे, लेकिन अब्बड़ अच्छा लगिस आपसे। हाँ, मैं छत्तीसगढ़ के हरों, ओकर कारण मोला अतना चीज के पता हे। अब गाँव से नीलम चंद्रवंशी। पूरा रैली ला आप मन वीडियो में देखे हो, कतका मजा आप मन ला आइस हे। अउ अगर आप भिलाई में रहिथो तो का आप मन ए रैली में शामिल हो रहे हो? हमन ला कमेंट करके जरूर बताओ। अइसने खबरों मन बर सीजी भास्कर संग जुड़े रहू।